प्रणाम नमस्कार, कैसन बानी लोगिन। तो आज हम लेके आइल बानी बिहारी देसीला मुर्गा के रेसिपी। ई काफ़ी स्वादिष्ट होखेला और एकरा के बनावल भी काफ़ी आसान बा, केहू भी बना सकता। ई गले में थोड़ा समय लागेला। तो चली लोगिन ई देसीला मुर्गा के रेसिपी आज बनावल जाई। तो ई मुर्गा बनावेला सबसे पहले मुर्गा के हमनी के दुकाने पे झौंसवा लेले बानी सन। देखी लो यहाँ पे मुर्गा जौन बा उ झौंसा ताटे। देसीला मुर्गा यही तरह झौंस के बनेला। अब एकर छोट छोट पीस बनवा लेहल जाई, फिर एकरा के घरे लेके चलल जाई बनावेला। तो मीट जौन बा उ बाजारे से घरे आ चुकल बा। तो एकरा के हम बनावे चलतनी। तो चूल्हा में आँच जला लेले बानी और कढ़ाई चूल्हा पे चढ़ा देले बानी। तो कढ़ाई के थोड़ा सा गरम कर लियाई। कढ़ाई गरम हो चुकल बा। अब एमे डाले बानी सरसों के तेल। तो बिहारी कोनो रेसिपी सरसों के तेल में ही बनेला। अब एमे डलाई सुखालका मरचा। तो मरचा थोड़ा ज़्यादा बटे, तो एकरा के कम चाहे ज़्यादा अपना हिसाब से कर सकत बनी लोगिन। देखी लो यहाँ डाल दिए तेजपत्ता, थोड़ा सा खड़ा लहसुन छील के आ ये सबके भूनल जाई। तो अब एमे डलाई थोड़ा सा खड़ा गरम मसाला। ये देखिए लोगिन ये सब के थोड़ा देर भून लियाई। तो ये सब भुना गइल बा। अब यहाँ डाल दिए प्याज। तो मीट जौन बा उ 2 किलो बा, तो वो हिसाब से प्याज हम 1 किलो ले ले बनी। तो प्याज के फोरन के साथे अच्छा से चलाते हुए भूनल जाई। तो प्याज जौन बा उ थोड़ा मोटे कटाइल बा, काहे कि देसीला चिकन गले में टाइम लगेला। तो चिकन के साथे प्याजो गल जाई। तो प्याज जल्दी से नरम हो जाए एला यहाँ पे नमक डाल दिए। प्याज के जल्दी गलावला थोड़ा सा। देखिए लोगिन अब नमक के अच्छा से प्याज के साथे मिला लिए। तो नमक डालला के बाद देखिए लोगिन प्याज जौन बा थोड़ा सा गल गइल बा, मतलब थोड़ा सा नरम हो गइल बा। तो अब यहाँ डाला जाए मीट। देखिए लो तो मीट और प्याज के आपस में अच्छा से मिक्स कर लिए। तो अभी थोड़े सा मीट डलाइल बा, एमे जौन बचल मीट बा ओकरो के डाल दे हम। देखिए लोगिन तो ई देसीला मुर्गा है, यही से ही थोड़ा लाल लाल दिखता, ऐसे ही दिखेला देसीला मुर्गा। एकरा के अच्छा से चलावल जाई प्याज के साथे। प्याज और मीट के आपस में खूब अच्छा से मिला लिए। ये देखिए लोगिन आँच के यहाँ पे तेज कइल जाई, ताकि तेज आँच पे ये थोड़ा सा भुना जाए। तो एला यहाँ पे मीट के ढक दिए और ढक के एकरा के 10 मिनट तक ले पकावल जाई। देखिए लोगिन पूरा 10 मिनट हो गइल बा और मीट भी थोड़ा सा भुना गइल बा और वो पानियो छोड़ ले बा, वो लोग देख सकत बानी लोगिन। तो यहाँ डाला जाई मसाला। कौनो ताम झाम वाला मसाला नहीं है, बिल्कुल सिंपल सा। ये हल्दी पाउडर बा, ये नमक बा स्वाद अनुसार, और ये लाल मिर्च पाउडर और धनिया जीरा के पाउडर। एमे बस इतने ही डलाई, एक्स्ट्रा बाहर से कोनो मसाला नहीं डाले के। इतने डालला पर ये काफ़ी स्वादिष्ट बनेला देसी मुर्गा। तो मसाला जौन बा वो मीट में डला गइल बा, अच्छा से आपस में मिक्स कर लिए। देखी लो और एकरा के ढक के थोड़ा धीमा आँच पे 15 मिनट तक ले पकावल जाई। तो पूरा 15 मिनट हो गइल बा। देखी लोगिन मुर्गा जौन बा बन के यहाँ तक ले पहुँचल बाटे और पानी भी थोड़ा सा छोड़ ले बा। तो एकरा के अच्छा से चला लिए। देखिए लोगिन ताकि नीचे से जले उले ना। आँच के अभी धीमे रखल जाई और यहाँ डाल दिए पीसल आदि लहसुन। तो ये देखिए लोगिन थोड़ा सा आदि और लहसुन पीस के ले ले बनी। तो एकरा के अब मीट में डाल दिए। रवा लोग चाहिए लोग तो अदरक लहसुन जौन बा ओकरा के कूट के भी डाल सकत बनी लो। तो आदि लहसुन के अच्छा से मीट में मिला लेहल जाई। देखिए लो तो पीसल आदि लहसुन और अच्छा से मीट में मिला लेहल बनी। अभी यहाँ पे ढक दिए और ढक के आराम से धीमा आँच पे 10 मिनट तक एकरा के भूनल जाई। तो पूरा 10 मिनट हो गइल बा। ये देखी लोगिन मीट जौन बा में तेलो छोड़ देले बा, तेल जौन बा उ सेपरेट हो गइल बा। देखी लो और ये काफ़ी अच्छा से भुना रहल बा। ये देखी लो तो एकरा के अभी ढक के 10 मिनट और भूनल जाई। और देखी लो ढक के एकरा के 10 मिनट और भुनाइला और ये कुछ ए स्टेज पर पहुँचल बा, यहाँ तक ले भुनाइल बा। तो अभी यहाँ डाल दिए गर्म पानी। तो पानी कम चाहे ज़्यादा अपने हिसाब से डला सकता, जितना रस चाहिए वही हिसाब से।
तो पानी डाल के अच्छा से मिला ले बनी देखी लो। अब ढक्कन लगा के एकरा के 8 से 10 मिनट और पकावल जाई। तो ये देखी लोगिन पूरा 10 मिनट हो चुकल बा और देहाती मुर्गा जौन बा वो बन के तैयार बा। देखी लो कितना शानदार ये दिख रहल बाटे। एकरा के रवलो रोटी और चावल दोनों के साथे परोस सकत बानी लोग। एकदम अच्छा से गल गईल बा। एकर कलर देखी लोगिन कितना शानदार उतरल बा। और रवा लोगिन देखबे कहीं लोगिन की बनावल कितना आसान बा। तो ऐसन के भोजपुरिया रेसिपी देखेला हमरा चैनल के सब्सक्राइब करम लोगिन। वीडियो पसंद आई तो लाइक करम लोगिन।